हेलो दोस्तों, बता दी कि खेसारी लाल यादव एगो मूवी लेके आगुल बने। मूवी ना बेटा ट्रेलरे लेके आइल बड़े, जो कि पहले टीजर लेके आइल रहन तो विवाद होते रहे आई बा हौ बा, लेकिन अब की ट्रेलर लेके आइल बनन। पका कहती में कोनो विवाद ना हुई, काहे से कि इनका जोड़ के केहू हड़ल ही नहीं के। इनका टेलर के जोड़ के कोनो टेलर ही नहीं खेल ना मूवी आइल बा अभी तक ले, तो कहाँ ले विवाद है? जब जोड़ जोड़ पे आवेला तब न विवाद होला, टकराव होला। हाँ, के टकराव करी हो? कौना जना में पावर बा के टकराव करियन? तारा बस के औकात नहीं है, जाके अपने बाप के भेजा। ये मूवी हम शब्द के यूज कैलू बा, ठीक बा। 2 मिनट 16 सेकंड के बाटे टेलर बा, देख के नो तोहरो रोह कापी जाई। हमारे तो रोह कापिए कुल है टेलर बा देख के। गजब ही मस्त टेलर आया है डांस मूवी का खेसारी लाल यादव का, जो कि अभी तक इस टक्कर का कोई भी फिल्म मूवी नहीं आया है। और खेसारी लाल यादव हैं जो नामुमकिन के भी मुमकिन में बदलेलन, पता बा न? उनका नाम है खेसारी, नामुमकिन के भी मुमकिन में बदलेलन। उनका नाम है खेसारी लाल यादव। और नईखा जा देख ले जाके डांस मूवी के ट्रेलर, तो जाकर देखा जा, गजब ही मस्त बा। और एमे एडिटिंग ले लेके सब चीज़ परिवार पर दर्शावल गइल बा, एगो रो रो का भी जाता। अब का कही, गजब ही मस्त मूवी पे बस उतने कही के वीडियो कॉल विदा लेते हैं। चैनल को सब्सक्राइब और वीडियो को लाइक कर देते, काहे से कि इनका जोड़ के केहू हड़ नहीं कि हम कुछ कह सकते हैं। उतने कहम कि जाके टेलरवा के कम से कम देखा जा, और 1 नंबर पर ट्रेंड